रिकॉर्डिंग स्टूडियो कसिया कुशीनगर। देहिया के जाता न राजा कोहियल खोइबा सुना सैया चाट औरी छोला सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे म्यूजिक बाय अमन रॉक। बुझो भतार अपना मेहरी के दिलावा के भावना बुझो भतार अपना मेहरी के दिलावा के भावना अभिले न भइल हमारा गोदी में खेलने ला खेलवाना खोजे लसैया करे खातिर दिलवा दिल से दुगुना सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे कोको कोला खोजे जाला नायाग हमारा घरवा में कूलर या फ्रिज से हाँ जाला नायाग हमारा घरवा में कूलर